संगवारी हो, मैं रानी अपन चैनल राज रानी सीजी ब्लॉग में आप सबके स्वागत करत हों, जोहार करत हों। त कैसे हो आप मन? आशा करत हों आप सब बने बने हो, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। तो संगवारी हो, ये हरे मोर वीडियो के नेक्स्ट पार्ट। अभी हमन चलने वाला हन, सब कोई हा, सूर्यांश बाबू कर मम्मी पापा ला कुछ कुछ गिफ्ट देत हे अपन तरफ से, तो हमू मन हा भी वही दे बर चलत हन। तो चलो आगे वीडियो में बने रहो संगवारी हो। कौन कौन का का दिही तेला, मैं हा ज्यादा वीडियो तो नहीं बना है, बस थोड़ा थोड़ा ही बने हे। तो चलो वीडियो के मजा लेवा। तो ये देखो संगवारी हो, सब कोई हा एक एक करके गिफ्ट दिही। तो चलो देखथन कौन कौन का दिही तेला। अभी सूर्यांश और भाई, इधर आ जा, इधर आ जा। संगवारी हो, तो सबसे पहली मोर देवरानी के ओकर मइके वाला मन ह ओला गिफ्ट दिस हवे। सब कोई ह, जतना झन भी आए रहिस हे, तो अभी ओकर मइके वाला मन सब दे चुके हे, मैं ओकर वीडियो शूट नहीं कर पाए हूँ। तो अभी मोर देवत हे मोर बुआ मन ह, देख सकते हो पिंक साड़ी वाली मोर बड़े बुआ है, अब ये नीला साड़ी वाली भाभी है, और छोटे बुआ भी अभी थोड़ा देर पहले यहाँ से निकलिस हे। तो सब कोई ह ऐसे एक एक करके गिफ्ट दिही, और ओकर मइके वाली मन ह दे चुके हे। अब ये हरे मोर भैया भाभी, ये रहे मोर भाभी जो ह देवत हे साड़ी पद्मनी ला, और सूर्यांश बाबू के लिए छोटे से एक लॉकेट लाए रहिस हवे सिल्वर के। तो सब कोई ऐसे ऐसे अपन इच्छा अनुसार जो देना रथे, छोटे से बाबू या फिर जो भी रथे बेबी बॉय या गर्ल, ओला देथे अपन इच्छा अनुसार। तो ये देखो, पेंडा ला पहिनावत हे मोर भाभी ह सूर्यांश बाबू ला। अउ सूर्यांश ह बहुत ज्यादा परेशान हो चुके रहिस हे, काबर कि भीड़ भाड़ वाला माहौल रथे, तो लइका मन ह दम परेशान हो जथे। तो ये देखो मोर भाई अउ बाकी सब बैठे हवे। ओकर बाद अभी आ चुके हे प्रीति दीदी हा, मतलब मोर डेढ़ सास हा, आप मन ला बता देत हों, ये मोर डेढ़ सास हरे। अउ ये मन हा अभी ये देख अपन गिफ्ट ला निकालत हवे। ये हरे छोटू भैया के कपड़ा, अउ पद्मनी के लिए साड़ी, सूर्यांश के लिए कपड़ा, और सूर्यांश के लिए अउ का ला हे देखो पर्स में। चलो देखथन का हे तेला, वीडियो में ही देखहूँ महूँ हा, काबर कि मैं उतना टाइम ज्यादा ध्यान नहीं दे पात रहे हूँ। अब एती सब बैठे हवे, मोर चाची है, भाभी, बाकी सब मन हवे संगवारी हो। तो ये देखो, अब ये कोन आगे पहचान ही नहीं आथे, पल्लो ढक गे हे, तो मतलब सिर चेहरा ही दिखाई नहीं देथे। तो अभी मैं खुद ध्यान से देखत हूँ, जब वीडियो एला करत देखत हूँ तो प्रीति दीदी, ये देख सूर्यांश कितना परेशान हो गया, आप मन ओकर चेहरा ला देख सकथो, ये देख सकथो, है ना। तो अभी प्रीति दीदी अभी लाए रहिस हे पेंडल, तो गोल्ड के, तो वो भी सूर्यांश बाबू ला ओकर पेंडल ला पहनात हे, ये देखो ओकर बुआ हा। अउ तो चलो संगवारी हो, अब आप मन ओरिजिनल वॉइस के मजा लेव वीडियो में, ठीक है। मोबाइल वाला गिफ्ट देंगे पापा। संगवारी हो, त अभी एदे हमर मन के पारी हे गिफ्ट दे के सूर्यांश बाबू ला। तो चलो अब हमू मन देथन, तो ओरिजिनल वॉइस के मजा लो संगवारी हो। हाँ बेटा। अरे पकड़ ले बेटा, पकड़ ले। ओ, ओ, ओ। क्या हो बेटी? तो संगवारी हो, घर के जो मेहमान रहिस, ओमन कुछ कुछ मन ह गिफ्ट दे बर बचे ही रहिस हवे। अउ सूर्यांश बहुत ज्यादा रोवत रहिस हे, काबर कि बहुत परेशान हो गे रहिस हवे। तो चलो, वीडियो के मजा लो। फोटो। सबके आशीर्वाद लेवत हे, इतना सब मेहमान मन ला देख लो। एक तो सबके प्रणाम करत हवे ए मन हा, अउ ए मन ला सब कोई गिफ्ट दे चुके हवे। ये देखो, ए मन ह उठे के बाद ए मन सब बैठ चुके हैं यथास्थान में। कैमरामैन, सगा सोदर, सब का के चाय पियइया मन हरे संगवारी हो। इतना सारा सगा सोदर आए हवे। अब होवत हे हमर मन के करा फोटोशूट, तो चलो वीडियो में बने रहो। आओ डोकरी। बीच में, बीच में। बैठ जा, बैठ जा। ये रहे हमर मन के फोटो। तो संगवारी हो, चलो, चलो। चलो, अब होही खाना पीना जगह, सब कोई बैठ गए हैं। देखो, खाना पीना होही, सगा सोदर मन ह भूखा गे होही, टाइम भी बहुत हो चुके हैं शाम के। रुको, देखात हों, 7 बजने वाला है, तो सब कोई के लिए खाना पीना लगही अब। तो चलो, बने रहो। अभी हमन आ चुके हैं सूर्यांश सब सो गए। ये देख, बैठे हैं। अउ चलो, अउ का का है वीडियो में, ओला देखू, आगे बने रहो संगवारी। पति देव हा भात साग परोसत हे। ये देखो, खाना पीना बैठे, बुआ भी आवत हे। सैलेड पहली लई, सबसे पहली सलाद लइसे। संगवारी हो, अभी सबके चलत हे खाना पीना। अउ मैं हा, महू ल भूख लागत एकदम जोर से, लेकिन कैसे करबे, अभी मैं नहीं खाऊँ, थोड़ा देर बाद खाऊँ। ये दे मन खावत हे इकर बैठ के, ये देखो। अउ ये रहे मोर साड़ी, कैसे दिखत कमेंट करके बताओ, महू कैसे दिखत हों तेन। भूख के मारे पेट पिरात हे, त खाना बैठना काबर। ये देखो, चूड़ी कंगन ला भी देखा देथों आप मन ला, ठीक है। अउ ये रहे मोर झुमका, इही ला मैं खरीदे हों राजिम मेला से, आप मन ला बता देथों, साड़ी के मैचिंग के सोच के खरीद ले हों। ये चूड़ी कंगन तो साड़ी मैचिंग नहीं, झुमका मैचिंग साड़ी खरीदे हों। नहीं, नहीं, साड़ी पहली खरीदे हों, ओकर बाद झुमका खरीदे हों, तो साड़ी के मैचिंग झुमका खरीदे हों। काबर कि कभी कभी इसने कलर वाला भी अच्छा लगथे। गोल्डन तो हमेशा पहिनथन, जिंदगी भर गोल्डन पहिनबो, तो कलरफुल भी होना चाहिए कुछ कुछ। तो आप मन ला खड़े होके दिखाहूँ, ठीक है। मैं, हाँ, अभी तो खैर खाना पीना खात हे, कर माहौल नहीं है वीडियो शूट करे के खड़े होके, लेकिन दिखाहूँ बन जाही। आ चुके हैं पूड़ी, बड़ा, सब्जी। का का सब्जी आथे? सब्जी ला हे। एकर रख, उसने गिर जाही, गिर जाही, एकर रख। हाँ, वही बोल। ये देखो, यहाँ पर सब मन के लिए सब्जी और ये देखो, दिशा निकालत हे सब्जी, पनीर के सब्जी। वाओ, टेस्टी टेस्टी, मुंह पानी आ गे, इतना ज़्यादा भूख लागत हे। और यहाँ आगे चावल, ये देखो, अति बड़ा भी बन जाथे। ये देखो, दिशा निकाल रही सामान बर पूड़ी और सब्जी। तो संगवारी, भूख इतना ज्यादा लगत हे कि हमन यहीं पास से निकलवा ले हन अपन बर पूरी सब्जी। खाना खाए बर अभी टाइम लगही, काबर कि बहुत सारा मेहमान मन एक साथ बैठ गए हैं ना, तो इतना भूख लगत हे कि सब्जी पहली टेस्ट करना। पनीर सब्जी। इतना टेस्टी बने है और इतना मिर्ची डाले है। मिर्ची है बहुत। नहीं लगा? बड़ी मम्मी नहीं खा रही। नहीं है। भूख लागत हे तो मिर्ची नहीं जनाथे। चलो खाए को आ। खाना आगे, चावल। ये देखो चावल, बहुत चावल देवत हे तीबर। बस होवत हे पूरा खाना पीना। ये देखो यहाँ भी बैठे खाना खाए बर, और ओती भी बैठे हे बहुत सारा। तो चलो आप मन ला दिखा देथों एक बार। ओती शायद खाना खा के उठ चुके हैं, बहुत टाइम हो गया ना। ये रहे, मन अभी बैठत हे लगथे दोबारा से। मोर भाभी मन जात हे घर, मतलब घर नहीं जा सके रात को, लेकिन ये दे बलौदा जाही मन ह बुआ घर, बुआ घर में रुकही। घर जावत हे। ठीक है, टाटा। बाय बाय। यार, कैसे बाबू, मजा आ रहा है? छट्ठी है तो सूर्यांश अपन कपड़ा चेंज कर चुके हैं, काबर कि वो हाँ, लइका मन परेशान हो जाथे ना नया कपड़ा में, है ना बाबू? वो पूछी, पूछी, पूछी। आज छट्ठी रहिस ना तोर, तो नानी मन आय रहिस ना। ये देखो, अपन कपड़ा चेंज कर चुके हैं बाबू, लड्डू। अभी रात के बजे हे सिर्फ 8, लेकिन सब कोई हो चुके हे एकदम थक के चूर। अभी खाए पिए भी नहीं हे मन ह, पोरस पोरस के भात, पोरस पोरस के बस फ्री होए हे ना। हाँ। अभी ते बुआ मन खा चुके हे अउ सगा मन सब खा डरे, घरे के मन बस नहीं खाए हे। तोला भूख लागत हे? अरे, प्यास लग रहा बहुत। चप्पल खाबे? तो देखो, खाना खाथे पापा हा, हवे पद्मनी पापा हा, हवे रे मोर चाचा, हवे हरे नाना, अउ ओती बाकी मन भी। थोड़ा अंधियार अंधियार दिखत होही, लाइटिंग के समस्या हे, कैमरा फोकस नहीं करत। ये देखो, खाना पीना चलत हे अभी सबके। अभी हमन खाथन खाना, ये रहे, अउ वो देखो लवली भात धर के आत हे बे। ये देखो लवली हा खाना दिस हमन ला, ये देखो निकाल के हमन के खाना पीना चलत हे संगवारी हो। तो चला खाना खा लेथन, ओकर बाद गोठियाबो आप मन कर, ठीक है? बहुत ज्यादा भूख लागत हे। संगवारी हो, अभी मैं करत रहूँ आप मन बर एडिटिंग, ताकि आप मन ला वीडियो टाइम पे देखे बर मिल जाए। तो बहुत थक चुके हों, लेकिन एडिटिंग करे ला नहीं छोड़त हों। देखो, सब कोई आराम करत हे अउ मैं एडिटिंग करत हों। तो अभी हो संगवारी हो, आज के मोर ब्लॉग वीडियो कैसे लागिस, कमेंट करके जरूर बताहू। अच्छा लागिस होही त लाइक करहू, अउ चैनल में नवा आहू त सब्सक्राइब कर दूहू, अउ हाँ, शेयर भी कर दे करो संगवारी हो मोर वीडियो ला अपन संगी संगवारी, फ्रेंड सर्कल, परिवार, रिश्तेदार, अपन स्टेटस में शेयर कर दे करो, पर्सनली भी शेयर कर दे करो। अगर मोर वीडियो अच्छा लगथे त शेयर कर दे करो अपन बहिनी, दीदी, जो भी है फैमिली, ओकर मन करा। अउ तो चलो संगवारी हो, आज के वीडियो ला अतिक दूरिया तक रखथन, कैसे लागिस बताहू। तो मिलथों नया ब्लॉग के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।